एगो के तल्ला दू तल्ला के मकनिए निक बा हो के मकनिए निक बा हो सखिया रे सखी हमरा कुस के पलनिए निक बा। क्योंकि कितना सरकारी नौकरी है तो उसे का हमरा का करे बाटे हमरा सैया जी के किसानिए हमरा निक बाटे। पूर्वी बिहार कूलर एसी के हवा से सबे के उखाला पूर्वी बिहार के मजा ली तब न हम तो जिंदगी हम यही में खुश रहे भगवान करे कि जिंदगी भर यही खुश रहे कौन तन को हमरा के धन के लालच उलस न पड़े हमारे मन में। बेटा सूती के लुगरिए अरे भाग पागल त नहीं 24 घंटा सूती के लुगरिया। अरे का जी रहो ना बैठ अब का से तनी बटाम लगा नहा के आओ तनी बोरिंग पड़े बोरिंग पले मनो घर में नहा जला जानते बानी कि गांव देहात में ना मतलब गांव में नहा के पूरा मोय भेरा देखत रहली सन माने का हो देखत रहली सन हमरा का अच्छा ना लागला जी रवा बाप ना बुझे निवास का ते जे बैठ के दिन भर खासी गाना तारा गाना गा तब का करी पूर्वी बिहार के मजा लेवे नी पूरी बिहार के मजा लेवे नी तो हे तरीका करलू। अरे सबे के एसी के मजा लेला कूलर के मजा अरे तो यार नसीब में एसी के ना मजा होई तो आइए जाइए हमरा एसी कूलर के हवा ना पसंद है इतना प्राकृतिक है कौन सा कहला बताई प्राकृतिक हवा पसंद है हमरा। हां पता ना होई से हवा कहीं बहुत होई। अरे छोड़ा उ सब के यार कूलर के नसीब में हवा होई नु तो मिलिए जाई इतना मेहनत कइनी नु औरी मेहनत करम देखो अब के लिखा होता है एगो और फार्म डलले बानी ठीक बानू तो वो नसीब काहे कर रहनी जी हम खुश बानी ना हमरा तो रानी बना के एकदम रखे नहीं आप हमरा के तब वो कहनी कि नसीब भगवान जितने उठी करे ना देखी भगवान के घर में देर हटे अंधेर ना हटे जाए तो आपकी अली है चांस बा लास्ट आपकी लागी चाहे तो मत लागो दूसर काम धंधा ए हमर सैया जी रात किसनिया हमरा खातिर ना उ का कह जाला इलेक्ट्रिकल इंजीनियर से बढ़ के बाटे छोड़ा यार इंजीनियर के फेरा आप क्या देखत में कोशिश कइले में ट्राई कइले बानी यार दी उ तो देखी फार्म और अपने तरफ से कोनो गलती ना हम खुश बानी ना जीरो काहे तक टेंशन लेबे नी का खुश बाड़ू तू न खुश बाड़ू हमरा तनी मनी जानत रहू तनी शर्म के बात रहेला कि हाथ ना तेज पढ़े में रहे हर एक चीज काम करते रहे बहुत तेज रही यार हम छोट रही न बहुत हम पढ़े लिखे में तेज रही हमरो एगो सपने रहे कि नौकरी करती अब पूरा अपना मेहरानू को और ही तरह के मतलब कि रानी बना के रख दी जैसे कि अभी रख लेबनी एकरा से बेसी भी सोच रहे हैं हमारा दीदी को चलो ना बस मतलब नहीं जा अपने हस्बैंड से मतलब भेजे से बात कर रही है ना कि जौन से पढ़ाई लिखाई करते हैं से पढ़लस लिखलस ना अच्छा से लफड़गिरी करत रहे हेंगा रहे तुंगा रहे खूब मतलब बोलेली यार हंसले घर बसेला तारा पता बा नु हंसले घर बसेला हंसे दो जब तक हंसत न तो हंसे दो कल भगवान दूगो लुगरी लेके आइल है एगो लोटा लेके आइल है एगो पीतल के इति लाइल है थाली और का लेके आइल बिया जाय तो हम बानी नहीं यार चुप जान से हमरा टेंशन लागला रवा दूगो रोटी में रखम ना तो दूगो रोटी में हम पूरा जिंदगी संवार लेम। अच्छा ठीक बजा के दिखाऊ का होता एको दिन भगवान कहियो एगो अखिया फेर दिहन नु तो सब हमरो सपना पूरा हो जाई। बतावा लागता कि हम ही घर में एगो उतर बनी का काम करे वाली हमार मर्द नौकरी करी हम घरो काम करब कैसे कैसे तो अपन पढ़ लिख के मेहनत करके अपन नौकरी लगवैलन एने ओने घूमत रहने हर और की मतलब हमार नौकरी लग जाओ आइगर के पढ़ावल बे पढ़ावल एक ही हो गई तब हमार महारानी बनल फिरताड़ी भल बड़ी हुए हमार महारानी है कि उतरल बाई तो कामे ना करी हन हम ही करत रहम और ना रूप के रानी रहती तो कहती बड़ा सुंदर बन हम नैहरों को उतने हई एजिगा नहीं था सामान के नौकरिए लाग गई इतना सारा काम पड़ने बड़ा सोचले बनी कि चूना उना मंगवा के ना घरा में पुतवा दी तो उजर हो जाए तो बढ़िया हो जाए तो ऐसे ठीक है नहीं लागत उहो के केन कहां चल गए हां तो नौकरी लागल तो टाइम थोड़े बाटे हमारा के यहां बैठी खाती अरे धरा ना तू तो धरा बेग ते लो एक गिलास पानी तो अब हेलिया ना गानावा में तू बैठ जा तो लेके हां जी अरे तो पानी लो ना गिलास उसके लेके आओ जानी अब की पे पैसा ले ले बनी घुस आना खा देखो अब की बेनू हां घर में काम
लगा दे हम मुश्किल में ना कि घर पोता तो ठीक हो जीजी तनी बढ़िया लगी 2 लाख रुपया से घूस ले ले बानी हां एसीयू बैठा चक्कर बानी ठीक बा एसीयू से बात कर ले हम बानी पुरान गाड़ी से का होई ए बिग दियाई मरे पैसा बोलही बे कौन सी के हां वो तो बात ठीक है अच्छा बताई हमरा 5-6 गो साड़ी खरीदे जी एगो आदमी के का बा गइलू गरी पर मार 10 दिन जिंदगी गुजरी सोनरा कुछ है काम खातिर हां बोले नु तो कहनी कि तो कहत नु कि हार दे दे हम तो कहने हीरा कि हार के से ना चाहिए हीरा के हां के पितारी पर सुनो ना। गुजारा हो हमार तो हीरा पहने के मिली ना ना पहले बतिया कानू में कहले बनी कान में के कह दिन मेरी छाला कह दिन नथिया कह दिन मक्ति का मोर शौक बा पूरा करे के बाद जेबे 6-7 लाख के घूस लेवे के बा कुल तार एकदम माने जीवन शौक बा कुल गाना के एकदम कुल चीज ले आ ए जी तो खाली पर नौकरी करब कि कबो हमरो के टाइम दे मतलब हमेशा बाहर रही ना घरे में के को ठीक ना लागेला तो भैया दौड़ता भैया हम बैठ के खाइब करम नहीं कुछ काम हमार भैया हमर तरफ फेर अरे वो आदमी के का नाम लेल बहन जी नामे सुन के एकदम कई आवेला अरे पढ़ौ त ससुरा ना जाते पढ़े सब मालूम बाटे मम्मी जी कहत रही कि जब आए रही तो हमके तो कहत रही कि बहुत बच्चा मेहनत कइले नौकरी खातिर देखी मेहनत के फल मिल गइल आ उ घुमत रहल गोली टेटा खेत सरकारी नौकरी भइल तबे त कुल घर बनवैनी एसी लागल आ केकरा खाली सु करत के सु करत हम हम न करब कि हमरा लइका लइकी करे से हम के कर दूसर के का घर दियाई अब का बजन तू आज आए भाई कि घर में जे पैसा लगइल बा ओकरे घर वो होई दूसर के थोड़ा होई हम मने को पैसा लगइले बनी के लगइले बा हाँ। तोरा कमा तो तो कि साला 8 घंटा ड्यूटी खट के पड़ता दूसरा घंटा ओने रवा खटी है ने हम कुल सही हम खटी सरकार से मारल खाता आई जी आवेला बाकी को बात कही आ जी आवेला नु सरे कहेला पाम सर हां त हम इंजीनियर के मारारुआ कहैला जी आ सुन ना एक और आदमी उन कोई कहे पहले भैया ले ली थी घूस वो तो मारवा तो अब बस ले ली ने टॉप देला बिना मेहनत के पहले कि चला आवे तो सरकार देते बा आ हम अपन तबे तो या तक चका बा गाड़ी को पति ले बने चली ठीक बाटे जाए के गाड़ी देखे चली खाना खाली पहले त ये कुल मार में से अभी तो पानी ना पीले तो खाई का रुको 10 मिनट ठंडा जाएगा मने कपार में लाइका हो के ढील पड़वा ले बानी तो हेरो ना यार तू ही तो हमर सब कुछ बड़ू धन बड़ू दौलत बड़ू सब कुछ हमार धन दौलत करते करते तो जानते रे के बात कही कपार में मर पिलुआ पड़ गइल बना सन सुन ना ए हेलो हां सुन ना हाउ वाला फरमा जन छोड़ ले रही नो यार तोहरे याद में हम ना ओकरा के डलनी तरह से झूठ बोल देल रही हेर ना यार तू तो मरे लाइका हो के पिलो पर लाल बनी कपार में काहे महारानी खल बनी का मर्दे जगह रहबू त काम होई हां और कुल काम ना करे तोहरे के त लफुआ होई गइल बड़ा एगरो का का से मने आतन बोला तरू काहे मने के बोला तरू घरा कमा कैसे होई घरा के कमवा होई तू कर काहे हम ही करब का हमर मर्द कमाई हम घरो करम मने के हम नहीं कमा तो हम ही करम घरो के कमावा हेलो उठी जाए जी हम काम करते का उठी रे जाए जी जाए हम हमरे नाम से सारा काम निकल बटे देखत रहली ठीक बाटे जाता कि जाए रो पानी चला बटे ना चल ना जाए अरे हे ना ढील तू तो मजाक करेलू काम कर दी पता ना कोना के फोनो बाजे लागल रहुओ ना घर में किच किच होते हेलो बक ना अभी तो ना चेक कइनी है कहां बा ओइ जे का चेक ना कर लीजिए पानी डाल बन के खेतवा में एथी कर हम हमर दौड़े तो लगा खूब रोची काटेला जातन हम तो उनका भौजी चलैया